के कुंड कुर्च जियां बलोचिस्तान के गादी वाले शहर कोयटा में भी जश्न ईद मिलादुल नबी जो खुशियों जो उहे उरूज पे पहुंची चुकियूं आहिनि माण्हुनि पहुंची चुकियूं जेके माण्हू आहिनि उहे वॾी तादाद में हिते उन्हनि जलसे में शिरकत कई ऐं जुलूसनि जी शिकिल में आया। असांखे ॾिसण वटां आयो त हितां जी जेका पश्तून बिरादरी आहे उहे पंहिंजे मख़सूस रक़्स सां गॾु जुलूस कढी करे हिन जलसे में शामिल थिया। हिन वक़्तु असां सां जैकोबाद सां तालुक़ु रखंदड़ सूमरा बिरादरी जा कुझु नौजवान भी गॾु बीठा आहिनि। अचो त असीं उन्हनि खां पुछा कयूं था त उहे अॼु जे ॾींहं खे कीअं मल्हाए रहिया आहिनि ऐं केतिरी ख़ुशी महसूसु करे रहिया आहिनि। जीअं त तव्हां पंहिंजो नालो ॿुधाइजो। जी असांजो नालो आहे मोहम्मद सोहेल सुमरो जैकोबाद। मोहम्मद सोहेल सुमरो साहब छा चवणु चाहींदो अॼु जे ॾींहं खे कीअं मल्हाए रहिया आहियो ऐं हिते जलसे में शिरकत जी असां कोयटा में पहली दफ़ा जलसो में शिरकत कई आहे। असांजे हज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो वलादत जो ॾींहुं आहे। वॾो ॾाढी असांखे ख़ुशी थी आहे जंहिंजी वजह को असां हिते कोयटा में पुरनोर असां जश्न मल्हायूं था और असां इंशाअल्लाह आईंदड़ सालनि में मल्हाईंदा रहंदासीं। असांखे वॾो जलसो में इंशाअल्लाह कोयटा में इनको वॾो VIP जलसो मिलियो आहे। हज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे वलादत जो ॾींहुं असां जोश ख़ुरोश सां मल्हाईंदा आहियूं जो बिल्कुलु असां मल्हाईंदा रहंदासीं। जान कुर्बान आज़म हुसैन जो नाम। जी तव्हां ॿुधो त जेके नौजवान उन्हनि जो चवणु आहे त असीं ईअं ई हमेशह जेको आहे इन ॾींहं खे मल्हाइण जे लाइ ईअं ई पंहिंजे जुलूसनि जी शक्ल में अची करे हिते पुॼंदासीं ऐं नबी आख़िर ज़मा जे जेके ॾसियल रस्तो आहे उन ते हलंदे करे पंहिंजे इस्लाम ऐं पंहिंजे मुस्लमाननि जो नालो मथां कंदासीं। जी